एह् तुस अपनी सूची दे उप्पर सब तों थल्ले ओ, जे सच्च बोलेआ जाए तां। इस दे बारे च मते जे लोकी हन परवाह करन दे लेई कि जिल्ले तक तुस उन्हां की देखभाल करी दिंदे ओ, तुस कदें बी एह् निं आप्पे करी सकदे होंग। क्या तुस कदें अपने गी एह् गलांदे होए पांदे ओ कि कोई मेरे लेई कुछ करने आह्ला ऐ? कुछ इ'यां, "में इत्थै सारा कम्म करे दे आं ते कोई बी मेरी तारीफ निं करदा ऐ। इत्थै मते जे सिर मिगी हिला दे लभदे पे हन। तुस किन्ने लोकां की देखभाल करदे ओ? मिगी ते मते लोकां दी देखभाल करनी पौंदी ऐ। मेरा इक मराज ऐ, चार बच्चे हन जेह्ड़े बड्डे होई गे हन, पर मिगी तुं'दे गी कुछ गलाना ऐ।" जिसलै बच्चे बड्डे होई जंदे हन ते अद्धियां जरूरतां बंद निं होई जंदियां, ओह् बस इक दूए स्तर उप्पर जरूरतमंद होई जंदे हन। असां दे 10 नाती पोते हन ते अस असां दे सारे बच्चें कन्नै मिली के रैंह्दे हन। आमीन। ओह् मेरे कन्नै मिली के रैंह्दे हन। ओह् मेरे ने गल्ल करदे हन, रोज करदे हन। असां दा मुड़ा बाह्र देश च मते वक्त लेई यात्रा करदा ऐ। मेरे नाती पोती आंदे जांदे रैंह्दे हन। उन्हां गी एह् चाहिदा ऐ कि उन्हां गी होर चाहिदा ऐ। तुं'दे गी पता ऐ, इस बच्चे दी उस कन्नै निं बनदी ऐ, ते तुं'दे गी एह् गल्ल करी के उस च शामिल होना ऐ। मेरी मां 87 दी ऐ ते मासी 83 दी ऐ, जिन्हां दी जिम्मेदारी मेरी ऐ। दोनों विधवा हन, इस करी के अस उं'दी देखभाल करदे आं। ते एह्दा मतलब राशन आह्नना, उन्हां गी डाक्टर दी अपॉइंटमेंट उप्पर लेई जाना, दिक्खना कि सब ठीक ऐ। हून मेरी कुड़ियां इस च मेरी मदद करदियां हन ते में एहसानमंद आं। इस लेई मती आभारी आं, इसदे लेई बहुत आभारी आं। असां दे 739 कर्मचारी हन। तुआकी इंप्रेस नेईं करा दी आं कि मिगी पता ऐ तुं'दे गी किहो जेहा लग्गा दा ऐ। जे तुं'दे कोल लोकां दी सूची होए जिन्हां दी जिम्मेदारी तुं'दे उप्पर होए। हां, इक वक्त उप्पर केई-केई सालां पैह्लें में अपनी सूची उप्पर बहुती नेईं, ते में एह् बी नेईं सोचे करदी ही कि'यां कि में इक जिम्मेदार व्यक्ति हां ते में ओह् करदी आं जेह्ड़ी मेरी जिम्मेदारी ऐ ते अपनी देखभाल नेईं करदे ओ। ते में चांह्दी आं कि तुस ध्यान कन्नै सुनो कुछ गल्लां गी जेह्ड़ियां में कैह्ने आह्ली आं। किश ते बस इक ही वाक्य च ऐ जिसी तुं'दे गी सुनना पौंग। जे तुस अपनी देखभाल नेईं करदे ओ, तुस उस मकाम उप्पर पुज्जी जांगे जित्थै तुस दूए दी बी देखभाल नेईं करी सकगे, जां जित्थै शरीरिक तरीके कन्नै नेईं करी सकदे ओ, मानसिक तरीके कन्नै बी नेईं करी सकदे ओ, भावनात्मक तरीके कन्नै नेईं करी सकदे ओ, जां तुस इस कन्नै खराब बर्ताव करने करगे कि सारे चांह्गे कि तुस इसी ना करदे। अपनी देखभाल करना स्वार्थी नेईं ऐ, एह् समझदारी ऐ। में ए.बी. सिम्पसन च नांऽ दे व्यक्ति दे जरिए लिखियां कताबां पढ़ियां हन, जेह्ड़ियां में 100 साल पैह्लें ईश्वर दे कोल चले गे हे, पर ओह् मता किश करदे हन जेह्ड़ा मिगी चंगा लगदा ऐ, पर किश वक्त पैह्लें में इसी पढ़ेआ ते उ'नें गलाया कि में मिथ्याचार जेह्ड़ा अपने उप्पर काबू करना ऐ, सच्चा अपने कन्नै प्रेम करना ऐ। हुन एह् इक अद्भुत गल्ल ऐ, है ना? अनुशासन इक सच्चा अपने कन्नै प्रेम करने तो में अपने गी अनुशासित करी लो। स्हेई खान दे लेई, एह् दस्सने दे लेई कि तुस अपने ने प्रेम करदे ओ। ते इसदे पैह्ले तुस सोचो जे तुस अपने ने प्रेम ते अपनी कीमत नेईं जानदे ते तुस उसदे प्रेम ते उसदी कीमत नेईं जानदे जिसी ईश्वर ने बनाया ऐ। उन्हां ने तुं'दे लेई इक बड़ी कीमत चुकाई ऐ। जे तुं'दे गी कीमत दिक्खनी ऐ ते इज्जत देनी ऐ अपने गी, ते तुं'दे गी देखभाल करनी ऐ उसदी जेह्ड़ा ईश्वर ने तुं'दे गी दित्ता ऐ। अनुशासन दी सच्चा अपने कन्नै प्रेम ऐ ते अपने सच्चे फायदे दे बारे च स्हेई तरीके कन्नै सोचना तुं'दा उन्ना ही कर्तव्य ऐ जिन्ना दूएं दे फायदे दी देखभाल करना। मिगी एह् लग्गेआ ऐ कि एह् इक लाजवाब गल्ल ऐ। एह् तुं'दा उन्ना ही कर्तव्य ऐ कि तुस अपनी बी देखभाल करो, जिन्ना बलिदान तुस करदे ओ ते पुज्जी पांदे ओ दूए लोकां तक। मसीह हुंदे होए में केई बारी सोचदी आं, अस इक पासै गढ़े च पेई जंदे हन, जां दूए पासै अस जां तां मतलबी आं, अपने च घुले होए मसीह जेह्ड़े कलीसिया च जांदे हन ते अपना बेला दिंदे हन हर बेले, पर सब दे सामने एहो जेहा जीवन गुजारदे आं, अस दूएं दे लेई किश नेईं करा दे आं, अस कुसै होर दी जिंदगी च फर्क नेईं आन दिंदे, जां म्हान बनी के प्रचार करा दे आं प्रेम ते दूएं दे पासै जान दे लेई, ते गरीबां दी मदद करना ते जरूरतमंदां दी मदद करना ते अपने बारे च नेईं सोचना। में हमेशा दे लेई इस उप्पर प्रचार करी के खुश रवांगा, पर असेंगी ईश्वर दी पूरी इजाजत चाहिदी ऐ। ते इस सारे दे विच तुस अपने लेई बी किश चीजां करनियां हन। जे तुस एह् ना करो ते तुस संतुलित नेईं रौह्ग ते तुस दुखी रौह्ग, ते इक दुखी मसीह तो ज्यादा भैड़ी चीज किज निं ऐ, कि'यां कि असें गी होना ऐ सब तो खुश बंदे इस दुनिया दे अंदर। मिगी लगदा ऐ कुसै बी तरीके कन्नै अस गड्डे अंदर घुसी जंदे हन, अस इ'यां ते अपने च घुले दे आं, ते अस अपने बगैर कुसै होर दे बारे च निं सोचदे। असें गी ध्यान निं आंदा कि कुसै होर दे लेई किश करन जां असें गी आखरी च संदेश केह् लभदा ऐ। मिगी इक बलिदान देना ऐ, अपने गी भुल्लना ऐ। इक वचन ऐ जेह्ड़ा गलांदा ऐ कि अपने गी भुल्ली जाओ, पर तुस इस संदर्भ तो बाह्र निं निकली सकदे ओ। ते हुन में अपने आस्तै किज नेईं करगा, में सारा किज करगा दूएं आस्तै। ते इत्थै तुस अपने च घुल्ले दे ते बेहूदा मसीह होई सकदे ओ। ते इत्थै तुस होई सकदे ओ इक बलिदान करने आह्ले मसीह, पर ओह् जिसदा बर्ताव धार्मिक होए ते नापसंद करदा ऐ, ओह् सारा किज जेह्ड़ा ओह् करदे हन, ते सारा किज इक आधार कन्नै नेईं ऐ, कि'यां कि उं'दे लेई कोई चीज नेईं करदा। क्या इत्थै कोई ऐ मेरे कन्नै? तुस अपने कलीसिया गी कुछ करन लगांदे ओ, जल्दी उ'नें गी पता लग्गी जंदा ऐ कि तुस किश चीजां करने आह्ले ओ। फिर अचानक लगदा ऐ कि जिसलै हर बारी कुछ ना कुछ करन दे लेई ऐ। तुस ओ जिसी ओह् बुलांदे हन ते तुस ना गलाने ओ कि किज चंगे नेईं ओ, ते किज 3-4 सालां बाद तुस कौड़े दे गुस्से आह्ले होई जंदे ओ। ते जिसलै तुस कौड़े दे गुस्से आह्ले होई जंदे ओ ते तुस शुरू करदे ओ सारे च किज कमियां लोड़ना। हुन प्रचारक च कमी ऐ, चेयर दे डायरेक्टर च कमी ऐ, तुं'दे गी नेईं पसंद कलीसिया दे दरवाजे दा रंग, तुं'दे गी लोकी चंगे नेईं लगदे, तुसें गी संतुलन रक्खना हा ते गलाना हा, "पता ऐ क्या, में एह् करी सकदा हां, पर में एह् नेईं करदा।" कुदरे तुं'दे जीवन च तुं'दे गी इसदे जीवन च रौह्ना ऐ, कुदरे जीवन च तुं'दे गी इसदे उप्पर रौह्ना ऐ। कुदरे जीवन च तुं'दे गी इसदे उप्पर रौह्ना ऐ। आमीन। मत्ती 22:37-39, लोकी पुच्छा करदे हन, "सब तो बड्डी आज्ञा केह् ऐ?" उ'नें गलाया, "सब तो बड्डी आज्ञा है, तू ईश्वर अपने प्रभु कन्नै अपने सारे दिले ते अपने सारे प्राण ते अपनी सारी बुद्धि ते प्रेम रख। बड़ी ते खास आज्ञा एही ऐ।" पर फिरी उ'नें गलाया कि उसी आंगर दूई बी ऐ कि तू अपने गुआंढी कन्नै अपने आंगर प्यार रख। हुन दिक्खो, लगदा ऐ असां एह् जेहा हिस्सा निं दिक्खेआ, अपने आंगर प्रेम रक्खेआ। में कदें बी कुसै गी एह् वचन गलांदे निं सुनेआ, जिस तरह कन्नै अज्ज आखे करदी आं। मेरा मतलब ऐ, में हल्ले तां हां, पर केई सालां पैह्ले, जिसले तक में कलीसिया च रेही आं, में एह् म्हेशां सुनेआ ऐ कि ईश्वर ते अपने गुआंढियां ने प्रेम रक्खो, पर ओह् जेहा अपने कन्नै होए, तां उसदा मतलब किश होर दित्ता गेआ ऐ। एह् जेहा स्हेई नेईं ऐ कि अपने कन्नै प्रेम करदे र'वो ते तुं'दे गी उन्ना ने करना ऐ, दूएआं गी उन्ना पर प्यार करो जिन्ना तुस अपने कन्नै करदे ओ। पर मिगी एहो जेहा निं लगदा। इसदा मतलब ऐ, में मनदी आं कि ईश्वर असां गी जिम्मेदारी दिंदे हन तिन्न रिश्तेआं च। बाइबल दे रिश्तेआं दे बारे च, लोकां दे असां कन्नै रिश्ते, सब तो जरूरी एह् ऐ असां दे अपने कन्नै रिश्ते दे बारे च। जे तुस अपने कन्नै प्रेम निं करदे ओ, तां कुसै होर कन्नै निं करी सकदे, जेह्ड़ा तुं'दे कोल नेईं ऐ। जे तुं'दे कोल प्रेम नेईं ऐ, अपनी कीमत नेईं ऐ, ते तुस अपनी कीमत नेईं जानदे, ते कुसै होर दी कीमत नेईं जानी सकदे ओ। जे तुस अपनी इज्जत नेईं करी सकदे ओ, ते कुसै होर दी इज्जत कि'यां करी सकदे ओ? मुमकिन ऐ ओह् दिन मेरे लेई जेह्ड़ा मेरे कोल नेईं ऐ, ओह् कोल पानी दा गलास ऐ, जित्थै जे तुस गलांदे ओ, "मिगी थोह्ड़ा पानी देओ," में करी सकदी आं, पर जे मेरा गलास खाल्ली हुंदा ऐ, तां ना जाने कदों तक तुस मेरे उप्पर करलांदे रौह्ग पानी ना देन लेई। में देई निं सकदी ही, जेह्ड़ी मेरे कोल है ही नेईं। में केई सालां तक में प्रेम करन आह्ली व्यक्ति ही, ते मिगी पता निं हा कि मेरी परेशानी की ऐ, कि'यां कि में चांह्दी ही कि में पूरे दिलै कन्नै वचन दा पालन करां, दूएं कन्नै प्रेम करना, पर में बस नाकामयाब, नाकामयाब, नाकामयाब हुंदी रेही। ते आखिर च में जानेआ कि में अपने कन्नै प्रेम निं करदी आं, तां दूएं कन्नै प्रेम कि'यां करां? में कठोर ते पत्थर दिल ही, ते दोशी ते चलाक। में दूएं गी प्रेम निं करी सकदी ही, कि'यां कि में ईश्वर दा प्रेम निं पाया हा। में अपने उप्पर कठोर ही, ते तुस अपने उप्पर जिसलै कठोर होंग, ते तुस दूएं उप्पर बी कठोर होंग। जे तुस अपने कोलों मंगगे, ते तुस दूएं कोलों बी प्रवृत्ता मंगगे। ते एह् तुसां एह् बी कदें बी निं कीता होंग, ते तुं'दे गी अपनी निक्की जेही व्यस्त जिंदगी तो ब्रेक लेनी होंग, ते तुं'दे गी थल्ले तक दिक्खना पौंग कि तुं'दा अपने कन्नै केह् जेहा रिश्ता ऐ। तुस अपने गी पसंद करदे ओ? तुस खुद दे लेई किश करदे ओ? कि तुस अपनी स्हेई जरूरतां गी पूरी करदे ओ? ओह् बिना बुरा मन्ने कदें मसूस करदे ओ कि असां एह् कीता ऐ ते तुस ओह् जेहा देई सकदे ओ? तुं'दे गी इक होर झुमकेआं दी लोड़ नेईं ऐ। तुस एह् करी सकदे ओ, तुं'दे गी ओह् करन दी लोड़ नेईं ऐ। तुस एह् करी सकदे ओ। तुस उस सोफे उप्पर बेही के फिल्म कि'यां दिक्खेआ करदे ओ, जिसलै कि कम्म करना बाकी ऐ? चलो, में सच्च बोले करदी आं, है कि नेईं? आहो, इक परेशानी दी जड़ खाल्ली एही ऐ कि शतान नेईं चांह्दा ऐ कि तुस अपने जीवन दा नंद लेओ। बस एही ऐ, ओह् नेईं चांह्दा कि तुस अपने जीवन दा नंद लेओ। तुसें गी पता ऐ कि'यां? कि'यां कि ओह् यीशु मारे गए हन ताकि तुस जी सको जीवन ते उसदा मजा लेई सको। यूहन्ना 10:10 च में इस करियै आया कि ओह् जीवन गी पाई लैन ते आनंद लैन। जीवन गी पाओ ते नंद लो, जीवन गी पाओ ते नंद लो। अस इस ग्रह उप्पर इस करियै नेईं आं कि अस जगह लब्भिये ते साह् लेइये। इस कन्नै किश बी चंगा नेईं कि में अपने बच्चें गी मजे कन्नै रौंह्दे दिक्खेआं ते मिगी चंगा लगदा ऐ कि ओह् इक दूए कन्नै मजे कन्नै हन। अस एह् निं सोची पांदे कि हे ईश्वर दे बिना किन्ना चंगा लगदा ऐ। जिसलै अस इक दूए कन्नै मजे कन्नै रैंह्दे आं ते आपूं गी मजे कन्नै रैंह्दे आं। मिगी नेईं लगदा कि कोई इक चंगी जेही हस्सी गी पसंद करदा ऐ। जिन्ना कि ईश्वर करदे हन, उन्हां ने मजे गी बनाया ऐ, उन्हां ने हस्सी बनाई ऐ, उन्हां ने नंद बनाया ऐ। शतान ऐ जेह्ड़ा मुश्कलां लेई के आया ऐ ते कमीनापन ते उदासी ते मंदी ते निराशा, चोरी करने, बर्बाद करने उप्पर। यीशु ने गलाया ऐ, "में आया हां कि तुस अपना जीवन पाई सको ते नंद लो।" तुस जीवन दा नंद लेई सकदे ओ। और जिल्ले तक आपूं नंद ना लेई सको, तुसां चों किन्ने सोचदे हन कि तुस अपने आप गी उन्ना कीमती निं मनदे ओ जिन्ना होना चाहिदा ऐ? तुंदे विच्चों किन्ने अपने आप गी उन्ना पसंद निं करदे हन? हुन मेरे कोल काफी ऐ, तुंदे गी पता ऐ, मेरे कोल काफी ऐ। सालां तक में अपने गी पसंद निं करदी ही। मेरा मतलब, कई सालां तक में अपने गी पसंद नेईं करदी ही। मेरी आवाज पसंद निं ही मिगी, मेरा व्यक्तित्व चंगा निं लगदा हा मिगी, मिगी मेरियां ढोंगे चंगियां निं लगदे हे। मिगी एह् निं चंगा लगदा हा, मिगी ओह् निं चंगा लगदा हा। आहो, पता ऐ कि मिगी अपनियां जंघां बी चंगियां निं लगदियां हियां। में अपने गी बिल्कुल पसंद निं करदी ही। तुं'दे गी खाल्ली एह् चाहिदा ऐ कि अपनियां जंघां दे कन्नै शांति बनाई लैनी चाहिदी ऐ, कि'यां कि एही जंघां हन जेह्ड़ियां तुं'दे कोल हन। मेरा मतलब, तुसां गी सिक्खना पौग। उस कन्नै खुश रैह्ना जेह्ड़ा ऐ तुं'दे कोल सब तो बधिया ऐ, उसदा इस्तेमाल करो। जे तुस इसी सुधारी सको तां सुधारो, पर जे तुस इस्सै च फसी रैह्न ते उस कन्नै प्रेम करना सिक्खो। जे अस सारियां जरूरतां गी नजरअंदाज करगे ते बनी जांग कौड़े ते गुस्से आह्ले। ते में दस्सी सकनी आं कि इस च किन्ने लोकी हन जेह्ड़े बहुते सारे, जेह्ड़े टैलीविजन दिक्खा करदे हन, जेह्ड़े लोकां दे लेई केई चीजां करदे हन, पर तुं'दा ते इक मजाज ऐ जेह्ड़ी नेईं जांग, तुस उन्हां गी स्हेई कारण दे लेई नेईं करा दे ओ ते तुं'दे गी इनाम नेईं लभगा। जिसलै तुस सुनगे अपने गी एह् गलांदे होई कि कैं तुस एह् नेईं करदे, तुस, में केह् करने आह्ला आं? हुन जे तुस कुसै होर चीज दे लेई नेईं आए, पर खाल्ली एह् सुनन दे लेई जेह्ड़ा में गलाया, तां तुं'दा कामयाब आना होंग। सच्च एह् ऐ कि फेसबुक उप्पर चंगा लग्गा, है ना? कुसै होर गी तुं'दे गी खुश करने दा कम्म ना देओ। ओह् केई सालां तक में डेव तो गुस्से ही, कि'यां कि ओह् मिगी खुश नेईं करी सकदा हा। आहो, सब तो पैह्लां में पैह्ले ही पक्का करी लित्ता हा कि में खुश होने आह्ली निं आं। ते फर्क निं पौंदा हा कि ओह् खुश करे। में शायद कदें खुश निं रौंह्दी, पर में उन्हां चीजां गी दिक्खै करदी ही जेह्ड़ियां डेव ने मेरे लेई कीतियां हियां। मेरा मतलब, डेव इक बहुत ही चंगे इंसान हे। ओह् मेरे कन्नै चंगी तरह रौंह्दे हे, ओह् मेरी अजादी निं छीनदे हे, ओह् मिगी सारा किश करन दिंदे हे जेह्ड़ा में चांह्दी आं, ते में ओह् पाई सकदी आं जिसले तक में मूर्ख ना बनां ते पैसे होए। पर ओह् एह् आदमी निं हा जेह्ड़ा जाई के फुल्ल ते परफ्यूम लेआए, ते तुसें गी पता ऐ, ओह् एहो जेहा आदमी निं हा जेह्ड़ा जाई के ढेर सारे तोहफे लेआए। ते तुं'दे गी पता ऐ, ओह् एहो जेहा आदमी निं हा। मेरा मतलब ऐ, साल्लां तक तां में एहो जेही, तुं'दे गी पता ऐ, में चांह्दी हां कि तुस मेरे लेई तोहफे लेई के आओ। जिसलै में दिखदी ही कि कोई होर आदमी अपनी जनानी लेई तोहफा लेई के आया, तां में सोचदी, "हां, तुस एह् निं करी सकदे?" ते फिर उस उप्पर सोचे करदी ही। पता ऐ, में आखिर च केह् सोचेआ? कि मिगी ओह् चाहिदा ऐ कि में आपूं जाई के लेई आंग। चलो, फिरी हून बधने दा बेल्ला ऐ ते दूएं गी असें गी खुश रक्खने दी जिम्मेदारी बंद करो। शायद एही चीज डेव गी स्हेई तरीके कन्नै पता निं ऐ, पर बाकी 99 चीजां च ओह् बेहतरीन हन, कि'यां कि ना होन जेह्ड़े चंगे हन। दिक्खो, ओह् इक सिद्धी सोच आह्ला आदमी ऐ ते ओह् एही गलांदा ऐ कि मेरा मतलब ऐ कि जे में जाई के लेई आं, कि'यां कि ओह् मुड़ी के उसी आह्नने वाली ऐ, ते मेरा मतलब ऐ कि शायद सच्च एह् ऐ, पर ओह् निं समझदा। पता ऐ, आदमी गी इसदा पूरा भावनात्मक हिस्सा पता निं चलदा। ओह् अस सोचदे आं कि ओह् पूरे शैह्र च इसी खरीदने गे हन ते फिर अस खुश होई जंदे हन, तां अंदर ही सोचदे आं, "मिगी एह् चंगा निं लगदा ते मिगी इसी बापस करना होग।" जिसलै ओह् दिखदे निं ऐ, में दस्से करदी आं, मेरा जीवन अचानक बदलेआ। मेरे नंद दा स्तर इत्थै नेईं तो इत्थै उप्पर चला गेआ। जिसलै में कुसै होर गी मिगी खुश करन दी जिम्मेदारी देना बंद करी दित्ती ते फैसला कीता कि में खुश रैंह्ग, अपने लेई चीजां करना चाह्न्नी आं, मिगी खुश करदी ऐ। इक संतुलित तरीके कन्नै में दूएं लेई मतियां चीजां करदी आं। में एह् दिक्खेआ कि में कौड़ी ते गुस्से आह्ली होए करदी ही ते एह् इ'यां हा कि मेरा केह् बनग, मेरा केह् होंग? मेरा केह् होंग, मेरा केह् होंग, मेरा केह् होंग, मेरा केह् होंग? तुं'दे किश करन तो पैह्लें में इसी जाई के करी दिंदी ही। मेरा मतलब, में ओही पुराना गाना फिर बड़ी देर तक गांदी रैंह्दी ऐ। ईश्वर ने गलाया होंग, में ओह् करने आह्ला नेईं ऐ। मेरा केह् होंग? आहो, में पूरे हफ्ते मता कम्म कीता ऐ। एह् ठीक ऐ, पर अस घर जांदे हन। हुन पता ऐ, डेव बाह्र जांदे हन ते गोल्फ खेलदे हन बाह्र जाई के। में घर कल्ली आं ते किश बी नेईं आं करन दे लेई, पर मेरा केह् होंग, मेरा केह् होंग, मेरी कोई परवाह नेईं करदा, मेरा केह् होंग, में, में, में। तुसां चों कुसै गी बी चंगा निं लगदा होंग कोई। मेरा मतलब ऐ, इत्थै शायद अज्ज गलत समूह आया ऐ, पर पता ऐ, शायद इक बंदा होए जेह्ड़ा टैलीविजन उप्पर दिक्खे करदा होए, जिसी मेरे संदेश दी लोड़ ऐ। पता ऐ कैं? मिगी लगदा ऐ, कदें असेंगी पता ऐ कि अस अपने लेई किश करी सकदे आं, पर असेंगी उस बड़बड़, चिड़चिड़ दी शिकायत ते भैड़े बर्ताव दी आदत पेई जंदी ऐ। इक शहीद दा बर्ताव ते बेचारा में बेचारे आह्ला बर्ताव। एह् सचमुच ही अपने गी होर बेहतर बनाना निं चांह्दे हन ते अस ब्होए रैंह्दे हन, गलांदे हन, "आहो, ते तुस मेरे लेई एह् कीता नेईं, मेरे लेई ओह् नेईं कीता।" अज्ज अस सारे ब्हान्ने ढाने आह्ले हन। जे तुसां कुछ करना ऐ अपने लेई ते करा दे नेईं ओ, तां फिर तुस एह् करदे ओ ते फिर तुस बड़बड़ नेईं करी सकदे। पता ऐ, डेव कदें बी मिगी उसी खुश करने दा कम्म निं दित्ता। ओह् तां बस गोल्फ खेलने जंदे हे, बाह्र गेम खेलने जंदा रेहा, बाह्र जाई के फुटबाल दिक्खने आह्ला। मेरा मतलब, जेह्ड़ा बी ओह् करना चांह्दा ऐ, ओह् करदा ऐ। आहो, में ही इक हां, इक त्यागी, आध्यात्मिक, ते तुसां चो किश मेरी टीम च होई सकदे ओ। असां दा इक बड़ा समूह होंदा ऐ। मेरा मतलब, में तां इन्नी बड़ी त्यागी आं ते इन्नी आध्यात्मिक, इन्नी मती दुनिया दी मदद करना, जिसलै कुसै ने मेरे लेई कुछ नेईं कीता, ते जिसलै तक ईश्वर ने मिगी एह् दस्सेआ, में सोचना शुरू कीता कि ठीक ही ऐ, में ओह् चीजां करगी जिस च मिगी मजा औंदा ऐ। ते हुन एह् उदासी आह्ली गल्ल ऐ, पर में पूरा सच्च बोल्ले करदी आं। मिगी किश बी मजा निं आया। में इन्नी देर तक बहुता कम्म कीता हा, किश होर नेईं, बस कम्म, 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 कम्म ते दूएं दी देखभाल करना। जिसलै में कहना शुरू कीता कि हुन अज्ज तो में ओह् करने आह्ली आं जेह्ड़ा में करना चाह्न्नी आं, मिगी पता निं हा कि केह् करां। मेरा मतलब, डेव किश आखी सकदा हा, मतलब, में काफी वक्त उसदे कन्नै मुश्किल वक्त बताया ऐ ते में ही ही, मिगी किश बी चंगा निं लगदा हा, कि'यां कि में किश कीता ही निं हा। मिगी अपने कम्म दे अलावा कुसै बी चीज च दिलचस्पी निं बढ़ाई ही। में कैं ही अपने जिम्मेदार, जेह्ड़ा मिगी ईश्वर ने करन दे लेई बुलाया हा, उस उप्पर कि हुन उन्हां कोल जिंदगी नेईं ही। इसदे अलावा मिगी किश वक्त लब्भेआ चीजां गी पसंद करने आस्तै। हुन मिगी इक होर गल्ल गलानी ऐ। में सोचदी आं कि जरूरी ऐ इक होर गल्ल जेह्ड़ी में सोचदी आं अस करदे आं। मिगी लग्गेआ अस अपना मनोरंजन करदे आं ते ईश्वर कोल लेना, ते में अपने मनोरंजन तो शुरू कीता हा। में आपे मनोरंजन करना चांह्दी ही ते में इत्थै आई के ते उत्थे गेई, में छुट्टी लित्ती ते में एह् कीता, में एह् सारा किश एहो जेहा हा। हुन पता ऐ किश हुंदा ऐ, छुट्टी पर जाओ, तुस केह् आंदे ओ कि तुसां सौना निं ऐ, एह् सब किस तरह होने आह्ला ऐ, तुं'दे गी मजा निं आया, तुस जान तो पैह्लें ही जिन्ना ऐ उस तो मते थक्की गे ओ। ते किश लोकी ते कर्जे च फसी जंदे हन जान दे लेई, ते हुन तुं'दे गी इसी चुकाना ऐ इक साल तक। तां एह् ते तुं'दे गी पता ऐ कि में बहुत, बहुत, बहुत सफर दे बाद खोजी कड्ढेआ ऐ इसी दस्सने दे लेई, मेरे कोल वक्त निं ऐ। एह् मनोरंजन दे बारे च इन्ना नेईं ऐ, एह् ऐ जीवन च उन्ना सधारण ममूली चीजां गी लोड़ना जिन्हां दा तुस मजा लैंदे ओ। ते इन्हां चीजां तो केई बहुत, बहुत, बहुत ममूली हन। में तुं'दे गी मेरा किज दस्सनी आं। में किज कड्ढेआ ते में पिछले साल मिगी सच बड़ी खूबसूरत चीजां लग्गियां ते मिगी लगदा ऐ कि एह् ईश्वर दी आदत ऐ। कि'यां के जे तुस दिक्खी गे कि किज सुर्ग सजाया गेआ ऐ, ओह् भैड़ा नेईं ऐ। मिगी चमकदियां चीजां पसंद हन। मिगी प्यारी चीजां पसंद हन। मिगी गूढ़े रंग चंगे लगदे हन। मिगी प्यारियां चीजां चंगियां लगदियां हन। ते में बस बोई के चीजां गी दिखदी रैंह्दी आं जेह्ड़ियां प्यारियां हन। मिगी एह् चंगा लगदा ऐ कि ओह् किन्नियां खूबसूरत हन ते ओह् मिगी ईश्वर दी याद करांदा ऐ। ते ओह् ईश्वर दे कोल आंदियां हन। ते खाल्ली वक्त कड्ढी के उस दिन में इक चिड़ी दिक्खी जिसदा रंग सोह्ना नीला हा। ते मेरे जीवन च केई साल पैह्ले हुंदे जिसलै में उस चिड़ी गी नजरअंदाज कीता हुंदा। उस चिड़ी दे लेई वक्त निं हा मेरे कोल, पर में हाल्ले बी उस खूबसूरत नीली चिड़ी गी दिक्खी सकदी आं ते सोचदी आं, ईश्वर किन्ने सृजनात्मक हन ते किस तरह उन्होंने दुनिया गी इक खूबसूरत, अद्भुत तरीके कन्नै रंगेआ ऐ। ते अस इन्नी जल्दी च आं कि किश बी करन दे लेई पता नेईं कि अस अद्धे वक्त तों बी ज्यादा, पता ऐ कि अस केह् करै दे हन, साकी पता बी नेईं हुंदा। ते अस ध्यान नेईं दिंदे आं चीजां आह्ले पासै जेह्ड़ियां आले दुआले हन। इक ममूली चीज जिसी इक दोस्त दे कन्नै वॉक लेना ऐ मिगी, ते बस तुं'दे पता ऐ कि में कुसै गी लोड़ी लां जेह्ड़ा चंगा ऐ। ते एह् उन्हां दिनां च जिसलै ओह् मुश्किल हुंदा हा, पर जे तुस कि इक चंगा दोस्त लोड़ी लो, मिगी इक दोस्त दे कन्नै कॉफी पीना चंगा लगदा ऐ, ते मते वक्त दे लेई बी नेईं, शायद बस 45 मिनट दा 1 घंटा, बस गल्लां करना, गल्लां करो ते पता ऐ, एह् चंगा ऐ। मिगी करुणामय लोकां दे विच रैह्ना पसंद ऐ। में सोचदी आं कि किन्ना खूबसूरत हुंदा ऐ जिसलै लोकी ख्याल रखदे हन ते ओह् चंगे हन इक दूए दे कन्नै। हर वेले उन्हां लोकां दे विच जीना कोलों कुछ सिक्खी सकदे ओ तुस। उन्हां लोकां विच ना र'वो जे तुं'दे गी थकाई दिंदे हन, उन्हां लोकां दे विच र'वो जिन्हां कोलों तुस सिक्खी सकदे ओ। लोकी जेह्ड़े चुनौती दिंगे कि तुस उप्पर बनो। मिगी इक फिल्म चंगी लगदी ऐ, मिगी आराम करना चंगा लगदा ऐ। जे तुं'दे गी आराम चंगा नेईं लगदा ते बस होर बुड्ढे होने दा इंतजार करो ते तुं'दे गी आराम चंगा लगगा। डेव ते में रातीं अपने घरै च बैठे रैंह्दे हन ते जिसलै अस घर हुंदे हन, बस इ'यां ही घंटे उप्पर रौंह्दे, हफ्ते दी हर राती दे उप्पर। पता ऐ, में राती 9-10 बजे तक कम्म करना। में जि'यां बच्चे चले गे हन, मेरे ते डेव दे बगैर ही ते होर कोई नेईं ऐ, ते कुत्ता ते उसदे आराम करा दे हन, ते एह् स्वर्ग ऐ। मिगी मौन चंगा लगदा ऐ, मिगी शांति चंगी लगदी ऐ, मिगी दान करना चंगा लगदा ऐ, मिगी सचमुच चंगा लगदा ऐ एह् सुनना कि कुसै गी कोई चीज चाहिदी ऐ ते में बस उसदे लेई ओह् चीज लेई के आन्नी आं। दूएं दे चेहरे उप्पर मुस्कराहट आह्नना, जिसलै तुस कुसै दे चेहरे उप्पर मुस्कराहट आह्नने ओ ते उसदे चेहरे उप्पर बी मुस्कराहट पाई देंगा। कुसै होर दे लेई किश करन दे आस्तै मिगी बड़ी खुशी मिलदी ऐ, सचमुच। एह् भुल्लना नेईं कि तुस इक बेहतर कम्म करोगे दूए दी देखभाल करने कन्नै, जे तुस अपने गी बी तंदुरुस्त ते स्वस्थ रखगे ते अपना ख्याल रखगे। तुस स्वस्थ नेईं रौह्ग ते तुस इस सिक्ख गी कि'यां नेईं लैंदे ओ ते सिक्खो कि तुस कुस तरह कन्नै जीवन दे हर क्षेत्र च स्वस्थ रेही सकदे ओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।